निकिर गही मेंदरा लक्की रई होले जरा सा कमेंट ननोर। होले बआ ओंगोन के हाँ हुरमी ठीक ठाक रई और कोड़े ती मना लक्की रई। एन्दरा होरमर गे मेंदरा लक्की रई। लेकिन ती एन एन्ने लेखा घोखोन कि होरमर गे एंग्है कत्था मेंदरा लक्की रई। अरा होरमर गे जे टीप रई इन्ना ता टीप, आ टीप गे कत्थन अगुवारा ओंगदत नाम। लगे अन्ती। जरा सा निकिर रअनर ऑनलाइन नू, जरा सा कमेंट ननोर। जरा ई कत्था बओर के हाँ, हुरमी जे कत्था गुट्ठी रई आद कोड़े रई और मेंदरा लक्की रई। जरा सा कमेंट ननोर, चलो एन हूँ कंफर्म मना कालोन कि हाँ, कोड़े रई। ने अंड़सकादर जरा सा कमेंट ननोर। जरा सा देरी मनी काली। लेकिन ते निकिर कमेंट नना। मेंदरा लक्की रई का, कि मला मेंदरा लक्की रई? मेंदरी कि मला? जय धर्मे, जय नाथ दस, जय धर्मे बआ लक्कादस। मेंदरी कि मला? होले बस इदिक सेटिंग एरोन हन कहाँ हुरमी कोड़े कोड़े। मेंदरा लगी। ठीक, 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 ठीक। बस इदिम बग्गे कंफर्म नन्ना रहचा। जय धर्मे होरमारिन, जुरा उराँव, जय नाथ उराँव अंड़सकादस। लगे अन्ती कोड़े रई। एरा अक्कुन ता जे क्लास रई, पैरी बकी क्लास नना लक्कन, पहें ढेर फोन बरचा केरा ख़ने अदिन मुंजा पोलकन एन, बहुत इम्पोर्टेंट फोन रहचा। ख़ने ऑनलाइन क्लास एंगा अम्बा लग्गिया केरा। लगे तो जोक जे रई बेड़ा ता जे नंजका रई पैरी बकी, अक्कुन माख़ा बकी, जोक इतरा नना लक्कदत। तो पार्ट 1 एंड पार्ट 2। अक्कुन जे पैरी बकी नंजका रहचकत, अदिगे रहचा नीन एन्दरा पुछहोय। ई टीप रई, यानी चिचका रई बीए जोखा तरी कुँड़ुख़ कत्थखीरी अरा डंडी। पहें मुन्ता पूँप झुम्पा नू ईद जुड़ी बादरा दिम तेंगका रई। तो ई पत्त नू दिम नमा गे कत्था नन्ना रई, ई टीप जे रई, ई टीप गही टूड़ुस तलदस जयनाथ दव सर, दव। ई टीप गही टूड़ुस तलदस दौले कुजूर। ईस गही मुंजरना 22 अप्रैल 1921 अरा मुंजरना 1 दिसंबर 1953 ईस्वी चान नू मंजकी रई। बबस गही नामे, टूड़ुस गही बबस गही नामे हुनुक कुजूर अरा आयो गही नामे प्रभुदासी हन्ना। ई टूड़ुस गही कुन्दरना लोहरदगा नू मंजकी रई अरा टूड़ुस गही जे टीप नाम इन्ना बचा लक्कादत, आ टीप जे रई, पुथी जे रई, पुथी गही नाम रई मुन्ता पूँप झुम्पा। अरा ई मुन्ता पूँप झुम्पा जे रई 1950 ईस्वी नू ईद प्रकाशित मंजकी रई, कुन्दरकी रई। एन्ने कत्था रई। एरा दौले कुजरस गही डिटेल अख़ना रई, होले दौले कुजरस गही मइय्याँ कमचका वीडियो रई, अइय्या नू काला दरा एरा ओंगदत। ते इदी ती इन्ना जे पैरी बकी बआ लक्कदत, अदिगे निदिंग रहचा कि टूड़ुस बआ लक्कादस कि आस तंग्है जुड़ी ती खूबे चोन्हा नना लक्कादस और बआ लक्कादस कि नीन इन्ना ई बग्गे रअदी, इदी ती और नीन बढ़रे काले, अरा नीन निंग्है जे खूबसूरती, निंग्है जे अदिन ढेर बग्गे मना काला, धर्मेस निंग्है, यानी निंग्है एख़ रई अदिन काया जे रई, अदिन और बग्गे और कोहाँ लेखा, एन्ने लेखा महबा कमा लेखा के नीन और बिलचा नेका, होले नीन एंग्है संगे एन्देर नने। तो अन्ने लेखा दिम टूड़ुस गही हूँ इया नू लग्गी होते कि ओन्टा एका जोड़िन एन चुन्हा नन्दन, आद सुन्दराही पेल्लो रई, पहें आद एकला और सुन्दराही मनो कालो, होले आद एंगन पुछो कि मला पुछो। एकासे आलर गही गुसन एन्दरा हूँ मने होले लग्गी कि एन ईदम बगारदन। लेकिन आलर गुसन जब ढेर बग्गे चीज बरई काली होले लग्गी कि मला एन ई लेवल गही मला, एंग्है लेवल कोहाँ परदआ केरकी रई। तो अन्ने लेखा दिम टूड़ुस गही हूँ ढेर बग्गे एन्ने लेखा घोख बरई, आस गही इल्चका हूँ लग्गी कि एंग्है जे जोड़ी रई, आद एंगन पुछो कि मला पुछो। ख़ने आस टूड़ुस हुरमिन नन्ना लेखा बादस, निंगा गुसन ईद बरआ काला, आद बरआ काला, होले नीन एबगा एंगन पुछे। आस बादस हूँ कि चंदो लेखा झिलमिल मना काला, अरा पूंप रासी लेखा नीन मने काले, अन्नु नीन एन्दरा एंगन पुछे कि मला। आस बादस अक्कुन नीन अक्कुन जोख रअदी, जोख पेल्लो रअदी, जोड़ी संगी परियन दव लेकन अख़दत, मुन्दा सोना अरा सवंग निंगन ओ लग्गा लगी, सौंसे दिम निंगा गे पूरा काला लगी। तो एन्ने लेखा मनते कालो होले एन्दरा नीन एन्देर नने। एन्ने लेखा दिम ई मइय्याँ दिम ईस टीप कमचकादस, बआ लक्कादस। अगवार तकुन टीप नू नाम अख़ोत, टीप नू जे रहचा, टीप नू रहचा, मुन्द ता टीप नू रहचा, चंदो गही झिलमिल अरा पूंप रासिन ती कमोर निंगन कमचस जुड़ी, बीनको निंगन एरो की लजरो ती अलखो, ख़ेख़ेल अरा रिझ ती असरो अरा ताको, अन्ती एंगन नीन एन्देर पुछोय। एन नीन अक्कुन गा जोख पेल्लो तलदत, जुड़ी संगी परियन दव लेकन अख़दत। मुन्दा सोना अरा सवंग निंगन ओ लग्गा लगी, सौंसे दिम निंगा गे पूरा काला लगी, अन्ती एंगन नीन एन्देर पुछोय। बादस अन्ती एंगन नीन एन्देर पुछोय। नीन ख़द्द परियन ता खीरी लेखा तलदी, जोख परियन ता खीरी लेखा तलदी, लोला गही उड़तरना ती आसे पैड़ा उइया केरिम रओय, निंगन मेनुम रई कालोर अरा एरनुम रई कालोर, अन्ती एंगन नीन एन्देर पुछोय। अन्ने लेखा दिम ईस, यानी पाड़ा लक्कादस, ख़ने ईस बादस टूड़ुस अक्कुन इन्ना ता टीप नू रई। एन अलखदन का नीन अलखोय चिओय। एन पाड़दन का नीन रिझरोय काले। जिया बीड़ी कमदन निंगन लोला ननोन बअर की। जिया नू चींख़ा हूँ चींख़दन चोन्हा ननोय बअर की। मुन्दा एंगन नीन एन्देर पुछओय। टीप गही एन्देर नामे हिके। इद मुन्द नू दी तेंगकादन, डीपी नू हूँ चिचका रई, अइय्या नू दी, नीन एन्देर गे पुछओय। ठीक रई? टीप गही नामे रई, नीन एन्देर गे पुछओय। अरा बुन्ता पुम झुम्पा टीप नू दी गही शीर्षक रई जुड़ी। ठीक रई? तो आस बादस, टूड़ुस इय्या नू बादस तंग्है जुड़ी ती, एन अलखदन का नीन अलखोय चिओय। टूड़ुस रअदस तंग्है जुड़ी गुसन कादस, होले आस अलखदस। आस अलखदस एन्देर गे कि आस गे लग्गी कि एंग्है जुड़ी एंगन अलखते एरो, होले आद हूँ अलखो चिओ। एन्ने लेखा मनी दिम कि एका बारी आलर चींख़नर, होले चींख़ते आलरिन एरा दरा आलर हूँ चींख़ा हेलरनर। ने सोग्गे लेखा बई मुई ननोर, होले आलर एरा दरा दिम सोगरनर कानर उठे, आर गे हूँ सोग्गे लग्गी काली। अन्ने अलखते रिझरते आलरिन एरनर, होले आलर हूँ अलखते रिझरनर। एन्ने लेखा मनी, निकेरिन सोग्गे कत्था, सोग्गे लेखा बई ननोर उइयोर, होले एरा दरा हूँ जिया सोग्गे मनी काली। अरे, एन्दरा मंजा होते आस गे। निकिर अलखा लक्कनर, एन्दरा मंजा भई अलखा लक्कादन। निकी चींख़नर, होले आरिन एरा एरा जिया हूँ चींख़ा हेलरई। तो अन्ने लेखा दिम, टूड़ुस तंग्है जुड़िन अलखते एरा बेद्ददस, ख़ने आस अदी गुसन कादस, अलखते कादस। आस गही जिया उल्ला नू एन्दरा रई, मला रई, आस मला तेंगा बेद्ददस। कि एंग्है जिया नू दुखे रई, कि सोग्गे रई, कि एन्दरा रई, कि एकअम पीड़ा रई, अन्ने लेखा आस मल एदा बेद्दस। जिया गही नुजनन आस नुड़ा लक्कादस, आ नुड़ा बेद्दस, आस तेंगा हूँ मल बेद्दस। पहें जिया नू भले आस गही निंदका रई, दुखे दर्द निंदका रई, पहें आस बई मुई ती अलखा बेद्दस। एन्देरगे कि आस गे लग्गी कि एन अलखोन होले एंग्है जोड़ी हूँ अलखो चिओ। आस टूड़ुस रअदस, जुड़ी गुसन कादस, दरा आस डंडी पाड़दस। रिझ भरा डंडी पाड़दस। तो पाड़ते पाड़ते कादस। एन्देरगे आस गे लग्गी कि एन डंडी पाड़ोन होले एंग्है डंडीन मेना दरा एंग्है जोड़ी पेल्लो जे रई, आद रिझरो कालो। रिझरो होले एंग्है तरा बरो। आह, एकड़ो दव डंडी पाड़ा लक्कादस। एन्देरगे कि निकिर चींखना डंडी, उटपटांग डंडी मेना दरा बट नीन एन्देरा पाड़ा, छछे एमरा नीन, एन्देरा अम्मा पाड़ा, ओक्कारा, एन्ने लेखा कत्थे। नीन गेच्छा काला, अत्रा पाड़के जरन लगी, पाड़ना मेना तुकी। पहें निकिर डंडी पाड़ो, रिझ लेखा डंडी पाड़ो, होले हेद्दे का अंड़सनर आलर, आलर हेद्दे काला बेद्दनर, एन्ने लेखा दी मनी। ख़ने आस तंग्है जोड़िन भोंगता मला बेद्ददस। आस टूड़ुस चाहदस, ई बग्गे आस गही घोख रई, कि एंग्है जोड़ी पेल्लो जे रई, आद एंग्है हेद्दे बरा, अरा एंग्है हेद्दे रई, ते एंग्है उस्ते एकसानी मला काला। तो आस एन्ने लेखा घोखदस कि जुड़ी पेल्लो सनेन ओक्कोन दरा पाड़ोन डंडी होले जुड़ी जे रई आद रिझरो कालो। ख़ने आस घोखदस एका डंडी पाड़ोन, एकासे डंडी पाड़ोन। ई घोखते घोखते दिम आस तंग्है घोख ती दिम डंडिन पाड़ा बेद्ददस। जिया बीड़ी कमदन निंगन लोला ननोन बअर के। आद टूड़ुस रअदस, तंग्है जिया जे रई, अदिन कोहाँ ले कमदन बीड़ी कमदस के हाँ, एंगा नन्ना रई, एन्देर नन्ना रई कि जे तंग्है जुड़ी जे रई, आद अदी गुसन अंड़सो, अरा अदी ती चोन्हा ननो। एन्देरगे कि नेखा जिया कोहाँ रओ, डीड़ रओ, आरिंग एन्दरांग ननस। बड़ियार नेखा मनो आरिंग एन्दरांग ननो। नेखा बड़ियार दिम मल्ला आर एन्देर ननोर। आस गही चाहदस, तहने मला दुखे सुखे हुरमी चीज ती एन संपूर्ण रआ। एंगा गुसन निकिर बरओन ना हुरमर असरा चिओन, त ने असरा चिआ ओंगनर आरिंग चोन्हा हूँ चिआ ओंगोर। नेका गे लग्गी कि भाई एंगन निकिर असरा निकिर सहारा चिआ, सहारा चिआ, होले आर गे ने हूँ बरआ कालो। अरा नेका गे लग्गी कि मला एन होरमर सहारा चिआ ओंगदन, एन होरमर एंग्है एख नू होरमर रआ ओंगनर, एन बड़ियार आलर रअदन, एंग्है डीड़ रई, होले आर बरअर गुसन अंड़सा बेद्दोर। ख़ने आस चाहदस कि एन मजबूत रओन एन, एन हुरमी जे दुखे सुखे उल्ला जे रई हुरमीन एन एरोन दरा अदी ती मेच्छा परदका रओन, होले आद एंग्है ती लोला ननो। आस टूड़ुस बअदस, जिया नू चींख़ा हूँ चींख़दन। एरा, टूड़ुस इसन बआ लक्कदस। टूड़ुस गही जिया नू रई दुखे, आस चींख़ा हूँ चींख़दस। बआ हूँ लक्कदस। जिया नू चींख़ा हूँ चींख़दन, चोन्हा ननोय बअर की। आस हुरमी ती मजबूत है, लेकिन आस जिया नू दुखे ता बेद्ददस, जरा सा, जरा सा का कबरे खुशी में रहते का कबरे दुखे हूँ एगे ता बेद्ददस। एन्देरगे आस हल्का सा चींख़ना लेखा मना बेद्ददस। आस गे लग्गी कि एंग्है चींख़नन मेना दरा एंग्है जुड़ी पेल्लो जे रई आद सोग्गे लग्गा देगी, सोग्गे ती एंग्है गुसन बरओ, अरे, ई बाबूस गे जरा सा असरा चिअना रई। एन्ने लेखा। एकासे कि एकअम अल्ला ख़द्द गही जे रई, कुटी अल्ला गे रई, जरा सा मंडी उठी मल मनी होले, बई उठी मनो होले, अरे, या एकसानी चोट घाट लग्गिया केरा, होले बओर, अरे, एन्दरा मंजा केरा, खादी उठी मंजा केरा, अरे, नुजा लक्की रअदय। तो पाका दरा जरा सा दुलार ननोर। एन्ने लेखा हूँ टूड़ुस नना बेद्ददस कि जरा सा जिया नू चींख़ा हूँ चींख़दन, जरा सा, लेकिन आस एन्देर बअदस, आस ई कत्था ती हूँ चींख़ा लक्कदस कि ईद एंगन जरा सा चोन्हा हूँ ननो, ते एका बारी खुशी हूँ, एका बारी अन्ने हूँ मनदस कि ईद एंगन चोन्हा ननो, होरमर चोन्हा होआ बेद्दनर। आस गे जिया नू हूँ चींख़ना लेखा लग्गा लक्की रई हूँ कि ई जुड़ी पेल्लो जे रई एंग्है गुसन अंड़सो का मला अंड़सो, एंगन चोन्हा ननो कि मला ननो। आस ख़ने बअदस ई बग्गे नलख नना लक्कदस कि अलखा हूँ अलखा लक्कदन, निंग्है गुसन पाड़ा हूँ लक्कदन। तो मुदा एंगन नीन एन्देर पुछोय। ख़ने एन्ने लेखा टूड़ुस फिर बअदस कि मुदा एंगन नीन एन्देर पुछोय। आस घोखदस हूँ कि ई बग्गे नलख नना लक्कादन, पहें एंग्है जुड़ी जे रई, एंग्है गुसन बरो के मला बरो, कि एंगन पुछो के मला पुछो। जुड़ी आस गे लग्गी कि ई बग्गे मना लक्के नलख नना लक्कादन, एंग्है जुड़ी पेल्लो जे रई, आद एंगन बरो दरा पुछो के मला, एकासे रअदय, नीन एकासे निंग्है जिया लगा लक्की रई, निंग्है बे निंग्है चैन मल्ला, एन्ने लेखन कत्था टूड़ुस मेना बेद्ददस। अगुवारोत नाम मुंजना बेड़ा नू। बेद्दोन कि अंदरोन चिओन, एकदन बेद्दा कुद्दी नीन। टूड़ुस इय्या नू बआ लक्कादस। बेद्दोन कि अंदरोन चिओन, एकाद बेद्दा कुद्दी नीन। आ नलखा नीम ननोन एकदन खरा पतआदी नीन। टूड़ुस इय्या नू बअदस, केरा एंग्है जिया नू घोख उरखी, एन एका घोख तेन घोखदन, अरा एंग्है एन्ने लेखा लग्गी कि एन अलखोन पाड़ोन होले रिझरे दरा नीन एंग्है सन अंड़से। अन्ने हूँ नीन मला अंड़सा लक्की रई होले एंग्है जिया एंग्है चींख़ी। पहें का का बारी एन लग्गी कि दुखे सुखे सोगवारोन दरा हूँ रओन, होले नीन सोग्गे ती हूँ एंगन चोन्हा नने, एन्ने लेखा हूँ कत्था घोखदन। पहें नीन एंग्है सन अंड़सा मल लक्की रई। हना टूड़ुस गही एन्दरा कि समझ नू मल बरआ लक्की रई, अख़ा नीन बल्ला लक्कादस कि एन्दरा नन्ना रई, ई जुड़ी पेल्लोन रिझवा के लिए एंगन एन्देर नन्ना रई। एकासे जुड़ी पेल्लो एंग्है सन अंड़सो, अरा एंग्है सन रओ, अरा एंगन अम्बो दरा मला कालो, एन्ने लेखा घोख ई टूड़ुस घोखा लगदस। ख़ने को टूड़ुस बअदस, आस गही समझ नू मल बरचा ख़ने बअदस कि बेद्दोन कि अंदरोन चिओन। बअदस निंग्है एन्दरा चाही। मतलब, निंग्है एंग्है ती चोन्हा निंग्है एन्दरा चाही, बआ। हैं? चंदो बिल्लू बीनको एन्दरा होना रई, बआ अदिन हुरमी चिओन, सोना चांदी हुरमी चिओन। अन्ने लेखा ती टूड़ुस बअदस। बेद्दोन कि अंदरोन चिओन एकदन बेद्दा कुद्दी नीन, निंग्है बआ नीन तेंगा निंग्है एन्दरा चाही, नीन एन्दरा तरह तरह कादी नीन, नीन एंग्है सन बरआ, निंग्है जे चाही, अदिन एन हुरमी निंगा बेद्दोन दरा चिओन, नीन एंग्है सन अंड़सा, नीन एंग्है सन बरआ, नीन एंग्है मना दरा दिंगरआ, होले निंगा हुरमी ख़क्खरो कालो। ख़ने दे टूड़ुस इय्या नू बआ लक्कादस कि बेद्दोन कि अंदरोन चिओन, एकदन बेद्दा कुद्दी नीन, आ नलखा नीम ननोन। पहें आ नू टूड़ुस बआ लक्कादस, नीन जे बेद्दे अदिन निंगा चिओन, पहें एन आ नलख दी ननोन, एका नलखन नीन पत्तादी। माने एका नलखन नीन बेद्ददी, एकाद निंगा कोड़े लग्गी, एकाद निंगा लग्गी कि इदिन नन्ना रई, आ नलखा दी ननोन। एकाद नलख निंगा सेब्बा लग्गी, एकाद निंगा दव लग्गी, अन्ने लेखा, नीन पत्ता, एका नलखा नीन पत्तादी, आ नलखा दी ननोन। नीन तेंगा, एन्दरा ननोन। अरा एकाद मला नना बे, अदिन मला ननोन। पहें नीन तेंगा, एकाद ती नीन रिझरे, अरा एकाद ती नीन एंग्है मने दरा रई, या एकाद नलख ती दी निंग्है चोन्हा एंगा ख़क्खरो, आ नलखन नीन तेंगा, एन आ नलखन दी ननोन। इय्या नू फिर बअदस, लोला गही अत्थाह बंदहा हेओन जुड़ी ओन्टे निंगा। हया थया सवंग जुड़ी ननोन चिओन दाड़े निंगा। टूड़ुस बअदस इय्या नू, लोला गही अत्थाह बंदहा हेओन। टूड़ुस इसन बआ लक्कादस, टूड़ुस इसन बअदस कि एकस अम्मु जे काली, अम्मु काली होले हाड़ ती अम्मु काली, दरा काते काली, काते काली, मुंजरते काली। ओन उसन, माने ओन्टा पद्दा ती कट्टिया दा अगवारा दरा नन्ना पद्दन केरा, फिर अदे ता नन्ना पद्दन केरा, फिर ओन रोज काली समुद्र नू बिलारी काली या मुंजरी काली एकसन, या एकाम नन्ना खाड़ा नू मिसरी काली। पहें अम्मु जे काला लक्की रई ओन्टा बंदहा उटेची, अम्मु असन री काली। अन्ने लेखा दिम बअदस कि एंग्है लोल्हा निंग्है असन काला लक्की रई, अदरा मुंजरा लक्की रई, या एकाद ती मनी लोला, अदिन एन हेओन चिओन एन, बंदहा हेओन चिओन कि लोला जे रई, चोन्हा जे रई, निंगन अम्बो दरा एकसानी मला कालो, एन्ने लेखा ननोन एन। निंगन ई बग्गे लोला चोन्हा ननोन कि नीन एकत्र कालो दिम लोला चोन्हा, हुरमी चोन्हा निंग्है असन कालो। इदिगे ती आलर एन्देर नन्नर कि चोन्हा मला कालो अत्रा इत्रा बअदरा, एकाम नलख मल नन्नर, अत्ता एंग्है जुड़ी पत्त गे इदिन नलख नन्नर। एकासे बेंजा मनी काली होले, आला तंगड़ी बगारिन, तंग भई बगारिन मला चोन्हा नना, दरा तंग्है आलिन इदिन चोन्हा नन्नर। अन्ने लेखा दिम टूड़ुस इसन हूँ कत्था बआदस कि एन लोला चोन्हा गे बंधा ओंजोन, माने निंगन अम्बा दरा निकिरिन चोन्हा मला ननोन। लोला गही अथाह बथाह हेओन जुड़ी ओन्टे निंगा, माने इय्या नू बआ लगदस, ओन्टे निंगन इदी चोन्हा ननोन, बाकी होरमार निकिरिन हूँ एन चोन्हा मला ननोन, होरमिन चोन्हा नन हेओन दरा निंग्है तरा दिम अंदर ओंजोन एन। हया थया सबंग जुड़ी ननोन चिओन दाड़े निंगा। आस बआ लगदस, जुड़ी निंग्हा ती एन चोन्हा नना गे लिए एन्दरा हूँ चीज जे भी एंग्हा गुसन रई, हया रई, थया रई, सबंग रई, एन्दरा की रई, हुरमी निंग्हा मइय्याँ दाड़े ननोन चिओन। मतलब निंग्हा मइय्याँ निछावर ननोन चिओन। माने आहुति जे चिनर मला, अदिन इदी दाड़े बअनर। तो निंग्हा गुसन जे भी रई, जैसा भी रई, एन निंगा हुरमी निंगा चिचकलोन एन। निंग्हा गुसन आहुति चिना मतलब दाड़े चिना मतलब मंजा केरा संपर्क में कि एन निंगा जैसे धर्मेस गे दाड़े चिनर। ओन्टा कत्था रई, धर्मेन निंगा दाड़े चिआ लगदन, दाड़े जे चिचकम एम, आहुति चिचकम। तो अदिक पत्त नू एम फिर अदिन मला ने एम अदिक पत्त नू धर्मेस ती आशीष वचन नेदम। अन्ने रई, तो एंग्हा गुसन जे भी चीज रई, एन हुरमी निंगा चिचकलोन, पहें एन अदिन मला नेओन एन, एन्दरा गे चिआ लगदन एन, नीन बस एंगा चोन्हा नने, बअदरा। अन्ने लेखा दिम के बअदस के टूड़ुस बअदस इय्या नू, एंग्हा गुसन जे भी चीज रई, हया, थया, सबंग, जे रई, हुरमी निंगा चिआ लगदन जुड़ी, निंगा दी चिचलोन, फिर एन होन मला दिम। एंगा एन्दरा चाहिए, एंगा गे चोन्हा चाहिए। तो पेल्लो, नीन एंग्है हुरमी चीजन लिया, जिया काया जे रई, नीन हुरमिन लिया भा, पहें नीन एंग्है मना काला। माने अरे ढिबा कौड़ी एन्दरा रई पेल्लो गे खतरी हुरमी चिचलोन। तो अन्ने लेखा दिम कत्था इसन बअदस जुड़ी। ख़ने बअदस मुंजरना बेड़ा नू होले गा एंगन नीन पुछओय। टूड़ुस बआ लगियस कि मुदा एंगन नीन एन्दरे पुछे, एन्ने लेखा एन्दरे पुछे, एन्दरा पुछे बआ लगियस। पहें बअदस एन जब हुरमी चीजन निंगन हुरमी चीज चिआ लगदन, एंगा एन्दरा हूँ मला चाहिए, जे एंग्हा गुसन हुरमी चिआ लगदन, बस निंग्हा चोन्हा चाहिए। निंग्हा चोन्हा ख़क्खरा काला, बस ईद बग्गे। ख़ने आस बअदस कि दुनिया राज्य नू जे बग्गे चिचकदन, हुरमी निंगा चिचकलोन, होले गा नीन एंगन पुछोय। तो इदिन एन टीप रई, इद मुंजरा केरा, तो इय्या नू इदिन टीप नू बअदस चोन हने टूड़ुस कि तंग्है जोड़िन आस खूबे चोन्हा नन्दस, आस गे लग्गी कि नीन ढेर बग्गे परदे काले, ढेर सुन्दराहा मने काले, ढेर बग्गे निंग्हा नू खासियत मना काला, विशेषता मना काला, होले एन्दरा नीन एंगन अम्बे चिए। फिर बअदस के निंगा खतरी एन हुरमी चिनोन, निंगन रिझवा गे लिए नलखदन, पाड़दन, चींख़दन, हैं? अरा नीन जे बेद्दे अदिन इदिन निंगा चिओन, एकासे बे अन्ने लेखा नलख ननोन, एन निकिरिन चोन्हा मल ननोन, बस निंगन इदिन चोन्हा ननोन। होले गा तो नीन एंगन पुछोय। इदिन इय्या नू टीप नू रई, ई टीप मुंजरा केरा। ठीक रई? ई टीप गही, ई टीप जे रई, इदी गही डिस्क्रिप्शन लिंक नू निमा ख़क्खरो कालो, असन हूँ काला दरा एरा ओंगदर। ठीक? अरा इय्या नू जे रई हनी दौले कुजरस गही जीवनी रई, अदिन एरके लोके, अरा ई टीप ती जरा जैसे कत्था, ई टीप ती बन्ना कत्था इदिन बग्गे लेखा मनी कि ओन्टा हनी डीड़न चिचलोर, कत्थ डंडी ओन्टा चिचलोर, बोर की एका टीप ता तली, तेंगा इदिन। एन्ने लेखा मेन्ता बरी। ठीक रई? अन्ती अक्कुन इदिन मुंजदन, माख़ा 9:30 बजे ती पुना खीरी गही हनी मेन्ता रई। पहें ओन्टा कत्था बओन अक्कुन लाइन एकासे रई मल रई, इन्ना लाइन ढेर बग्गे खंडरकी रई। जोक गहड़ी मुन्द दिम लाइन बरचकी रई, होले दिम अगर लाइन कोड़े रहचा, होले ननोन। सर, और कितना क्लास लगेगा जेएसएससी के लिए? एंगा लगी और 10-15 रोज एन्ने लगे क्लास मुंजरा के, लगभग लगभग मुंजरा केरकी रई, हनी कत्थ डंडी मुंजरा केरकी रई, कत्थ डंडी मुंजरा केरा। एंगा लग्गी जे बग्गे रई, इय्या नू कत्थ डंडी ओन्टा मुंजरा केरा। ओन्टा दो ठो बस बछरकी रई। एड़ गो बछरकी रई कत्थ डंडी। अरा खीरी अक्कुन हूँ, खीरी एंगा लग्गी पंचे गो खीरी एन्ने लेखा बछरकी मनो, जे बरना लेखा रई। पाँच आद क्लास मंजा केरा, अरा इतरा तीन, पाँच तीन आठ क्लास ईद मंजा केरा। अक्कुन फिर इसके बाद इदी हनी शिष्ट साहित्य मुंजरी काली इसन। इदी के बाद हनी अक्कुन जो लोक साहित्य रई, अइय्या ता कत्था बरो, अरा फिर हनी व्याकरण तो मंजा दिम केरकी रई, लगभग लगभग एक बार व्याकरण हूँ ननोन क्लास। ठीक है? तो अक्कुन अन्ती मुंजदन अन्ती, नेक्स्ट 9:30 बजे तक क्लास नू ननोन। अगर लाइन रहचा होले नना ओंगोन, मखले पैरी बेके ननोन। ठीक है? टेस्ट सीरीज हूँ स्टार्ट कर दीजिए सर। एरा टेस्ट सीरीज एन हनी संडे गे ननोन पहें एंगा गे काना रहचा एंगा चले केरकन, अउला एंगा प्रोग्राम हूँ रहचा ढेर सारा। आ करने एन टेस्ट सीरीज हनी प्रिपेयर नना पोलकन एन, तैयारी नना पोलकन। क्लास 10th तेंगा सर। क्लास 10th की हनी ढेर बग्गे हनी टीप रई अइय्या नू, एन्देर बअनर हनी नू, प्लेलिस्ट नू काल के अइय्या नू जोक जोक रई। अरा अक्कुन 10th class अक्कुन ढेर उल्ला रई अक्कुन तो हनी 10th class की जो स्पेशल 10th class रई, आद अगस्त की ख़ोख़ा नू दिम ननोन, सितंबर ती ननोन 10th class. 10th class अक्कुन तो मुंजरा केरकी पुना 10th class अंड़सकनर, आर गे सितंबर ती क्लास ननोन 10th class की। ठीक है? 10th class अरा हनी 11, 12th इबड़ा हुरमी जे रई, ईद हनी सितंबर की ख़ोख़ा नू दिम ननोन, सितंबर मुंजरो होले ननोन। अक्कुन JSSC की पत्त नू जे जे इम्पोर्टेंट रई, अदी अदिन दिम नना लक्कादन। हो सके ईद या BA, MA या तो हूँ बरआ ओंगे। ठीक रई? या तो मेसका रई, अदिन JSSC के लिए जे इम्पोर्टेंट रई, अदिन दिम नना लक्कादन। अदी हो सके ईद हनी BA नू हूँ मैच मना, MA नू हूँ मना ओंगे, हो सके ई सिलेबस जे रई 10th नू हूँ मना ओंगे। पहें अक्कुन JSSC की नना लक्कादन, अदी के लिए दिम। ठीक, अन्ती मुंजा लक्कादन, 9:30 बजे ख़क्खरोत नाम फिर से। ठीक, दव माख़ा।